कीजिए, दीजे रे सुधि रो दान। करोड़ गुना माफ करो, भैया मैं लड़को अनजान। सुनमुख रे वेर शारदा, सुंडाला सुध दे। दधि आकर दूर करो, सीधा म्हारे हिरदे बसो हमें। चांदनी चौदस रो जलम लियो रे, सीधा जलम लियो रे, सीधा जलम। ओ बाजा रे सोवन ताल रही। चांदनी चौदस रो जलम लियो। ओ दिव्या बाजा रे सोवन ताल दियो। ए मगरी रे रड़िया, सिधरे बना थोड़ी डाली दियो, सिधरे बना रे सरी डाली दी, हे ददरू। हे जठरे जोगी री डाणी, जठरे जोगी रे सरी डाणी, डाणी बाई। हे जडरू, ए दोरियार सवार, ए दी। बोलिए बहुत सिधारे की। देखो सजना, भभूता सिद्ध जलम लियो उण टेम रे माने कित्ती व्यवस्था और कित्ता कोड करिया करता। आजकल ही बालक जलमे जेको रो कित्तो पैदा और कित्ती कोड है। जेके आदमी रे घर में लड़को लड़की नहीं है, वीरे बोल बंतल कुछ नहीं है। तो देखो, मादर जी रे गोमन जी एक ही लड़को होता। उण टेम रे माने बाबे रे आगे फरियाद करी। बी फरियाद रे वास्ते देखो चांदनी चौदस रो जलम लेणो पड़ियो। बा फरियाद किसी प्रकार करी थी सजना, काई केवे है? अरे किसुन मेरी रमतो बीरा, आयो रे जोगी सरी, आयो रे जोगी सरी। सुन मेरा रमतो आयो जोगी सरी, मादल करे आदेश दी, मादल रे करियो आदेश रे बाबा याद रे। मगरियो रलिया बनो जठे, सिधर बना थोरी डोनी डोनी दियो। खेजड़े रूप सवार। हे सिधरे बना रे थोरी डोनी सा, खेजड़ी रूप सवावणा, ओ दी। बोले बहुत सिधारे की। सुन में रमता आया जोगीसर, मादल करे आदेश। ए बाबा, धिन घड़ी धिन भाग, आज म्हारे आंगणे रे माने भगवे भेख रो कुल्लो थूक दे, तो म्हारी ढाणी पवित्र हो जावे। तो देखो किसी प्रकार सजना बाबो रमता आया और भभूता सिद्ध री माँ वे गायों दूण जाया करता। शाम री टेम होती और बाबो देखो कठीने हूँ आवे, ढाणी रे कने बैठे अर माता बहुधा सिद्ध री काई दो बोल केवे, काई केवे बाबे ने? दिखणी धरा सूं बीरा, आयो रे जोगी रे बीरा, आयो रे जोगीसर। ओ जी बाबो उतर धरा ने रे जाय रे बाबो जाय दियो। हे ठाडोड़ी बेला दिनड़े रो ढलतो, स्वामी रे झपटियो भाई जाय दियो रे जाय। रस्ते रे बेवतो रे आयो जोगीसर। आए 16 कियारी रे ढाण दियो। गरियो रे रलियावणो, सिद्ध रे बना थोड़ी ढाणी दियो दादा ढाणी दी। हे जड़ रूप सवावणा। बोलिए बहुधा सिद्ध महादेव की। देखो सजना, इसी प्रकार दिखणी धरा में आयो जोगीसर उतर धरा ने जाय, ठाडी बेळा दिन रो चिलको जो स्वामी झपटियो जाय। बाबो कमंडल झोळे, हाथ रे मांयने कमंडल, बगल में झोळी, रवाना होएड़ा, 16 कियारी ढाणी रे आकर रवाना हुए। उण टेम रे मांयने ठाडी बेळा दिन रो चिलको देख, बाबे मन में विचार करियो, उजाड़ भूमि है, अठे वो ढाणी है, पसु आवड़ी है, रात भर तो आराम हूँ अठे रहेला, सुबह उठे रवाना हुआ। तो देखो बाबो जी बठे किवाड़ रे बिचाळे धूणो घाल बैठ जावे। हरे के चौमासे रो बीरा, भाईड़ा आयो रे जोगीसर। हरे ओ तो भारे रे भादरी रे मास दियो। चौमासे रो भाई आयो जोगीसर। हरे भर भादरी अरे मास रे, कमंडल झोळी बाबे मेलिया। ओ बैठो गायां री गवाड़ दी, ए धोरा रळियावणा रे। ओ म्हारे सिद्ध रे बना री रे ढाणी दी, ए खेजड़ रूख सवावणा। बोलिए बहुधा सिद्ध महादेव की। चौमासे रो आयो जोगीसर भर भादरी रे मास। झोळी कमंडल मेलिया बैठो गायां री गुवाड़। बाबो ढाणी रे में गया कोनी, गुवाड़ रे बिचाळे कमंडल झोळे मेल दिया और बैठ गया। उण टेम रे मांयने देखो, बहुधा सिद्ध री माँ है, बे काई गायां रा टुकड़िया खोलिया, गावड़े चमक चमक टुकड़िया समेत दौड़ गई है। बाबे ने देखिया, तो देखो बहुता सिद्ध री माँ है, कांई मुंडे हूँ अर्थ बोल केवे है, बाबो बठूं कमंडल झोळे हाम लेवे है। देखो रवाने हुए। अरे के देख स्वामी ने बीरा, अरे गायां म्हारी चमकी, बठे औरत बोली गाल रही। देख स्वामी ने गायां चमके, देख बाबे जी ने गवां चमके। हे औरत बोली गाल रे बाबा गाल रही। अरे तने पिए पेनो नागड़ो रे मिला। अरे खाए जो कलियो नाग दियो। आए थां पर पड़ जा बाबा जी रे बिजली, चमकी बाछड़ी री माय रे। मर गियो बीरा लागे सवावणो। अरे सिद्ध रे बना थोरी रानी जी, हे जल रूप सवावणा। हे। बोले भवता सिद्ध दादे की। देख सामी ने गायां चमकी, औरत काढण लागी गाळ। तन्ने पिए बाबा पेणो नागड़ो, तन्ने खावे काळियो नाग। ए बाबा, म्हारी गायां चमका दी, रत्ती दूध काढण को दियो नी। बाबा थाने पेणो पिए। मुंडे हूँ बचन केवणा होरा वे, सांभळणो बड़ो दोरो है बचन ने। तो देखो वे जोगीसर बचन सांभ्यो है। बाबो जी के बा, बात तो बड़ी अजब री है। मैं हाल ताई तो लोटो पाणी नहीं संताया कोनी। अरे औरत तो गाळां काढे तो अठे आपां रहणे में सार कोनी। देखो बाबो जी बठे कमंडल झोळे रहा, खांडे घाल रवाने हो जावे। ऊपर घटाघोर में अंधारी रात, बिजली रा पड़का मारे। बाबो जी के बचन तो टळे कोई नी, वही सी। उण टेम माने देखो जोगी किसी प्रकार रवाने हुए। मादल जी और गोमन जी बाप और बेटो खेड़े रे माने बरसा आवणी शुरू हुई और दौड़ ढाणी खानी जावे है। बाबो जी सामा आ गया। देखो काई केवे। अरे किरण अंधारी बाबा, मरगियो ना सूझे जोगी। हरे झिरमिर बरसे मेह बदी, नैण अंधारी भाईड़ा मार्ग नहीं सूझे। हाँ, झिरमिर, ओ झिरमिर बरसे मेह बदी, मारग भीजियो, कमंडल भीजियो, भीज गियो जटा वाळो सीस रे बाबा सीस रे। हे ए धोरा सवावणा, सिद्ध रे बना थोरी ढाणी दियो दादा ढाणी रही। खेजड़ रूख सवावणा। बोले भगत सिद्ध दादे की। रैण अंधारी मारग नहीं सूझे, झिरमिर बरसे ऊपर मेघ। मारग भीजियो और कमंडल भीजियो, भीज गयो जोगी रो शरीर। जटा में पाणी झरे। मादल जी, गोमन जी, बाप और बेटो दोनों ढाणी रे माने दौड़ता पड़े। बाबो जी देखो, बाजरी डोका रे माने हड़फड़ाट करता जावे। उण टेम रे माने मादल जी जा सामा, भगवे भेख रो बिजली रे पलके हूँ पलको पड़ियो है और पग पकड़े और बाबे ने देखो किसी प्रकार मनावे, काई नौरा काढे, काई केवे। अरे के बिजली रे पलके सूं बीरा मादल जी रे गया बठे। अरे गोमन जी रे लड़ लड़ लागे पाव रे बाबा पाव रे। आज जोगी रे सरे ढाणी पधारो मारी, ओ सेवा करूं दिन रात जी। आज जोगीसर मारे ढाणी पधारो बाबा, सेवा करां दिन रात जियो। मादल ऊपर मेर करे नी बाबा, सिर पर धर दो हाथ रे। गऊआं रे दूजे जोगी दूध घणेरो, मादल होया सिर दास रे। गऊआं दूजे बाबा दूध घणो ही मारे, हे मादल रे जोगी रो दास जी। मगरियो रळियावणो। आज सिद्ध बना री ढाणी जी, एक खेजड़ रूप सवावणा। बोले बहुत सिद्धादे की। मादल जी रे बाबा बिजली रे पलके हूँ मादल पूछे है, पकड़े जोगी रा पाव। गोमन जी बाबे रा नौरा काढे, एकर जोगी ढाणी हाल। ए बाबा, एकर ढाणी में हालो। थाने मना करण वालो कुण है? रात पासे आराम हूँ ढाणी में रो। बाबो के, वहां तो एक औरत खड़ी है, बहुत गाली बक रही है, आप लोग नौरा काढो। बहुत प्रेम है भाई ढाणी रे माने, लेकिन वो औरत ने पता नहीं है कि बाबा कौन है। मादल जी के, बाबा, मैं लख लिया थाने, मारे तो थे निरंजन निराकारी हो, मारे घरे हालो आज ढाणी। बाबो के, नहीं, ढाणी में नहीं हालां भाई, वो तो शरीर इयां ही भीजणे रो बन में ही। उण टाइम माने देखो गोमन जी नौरा काढे, मादल जी रो लड़को, के बाबा, बा तो औरत तो अबला है, म्हां माथे रहम करो और ढाणी में हालो। मादल जी देखो काई केवे बाबे रे पग पकड़। अरे के मादल बाबे ने अरजी गुजारे बीरा रे, अरजी गुजारे। अरे जोगीसर पाछो ढाणी आल जी, ना रे गोमंद रे पुत्र ना पुत्री, नहीं कोई आस औलाद जी, ना रे गोमंद रे पुत्र ना पुत्री। ओ बाबा, नहीं कोई आस औलाद रही। ओ बचन रो बांधियोड़ो आयो जोगीसर, बैठो गायां री गवाड़ रही, ओ गवाड़ दियो। ए मगरियो रळियावणो, मारे रे सिद्ध रे बना थारी राणी। खेजड़ रूप सुहावणा। मेरे प्यारे सज्जना, ये दादा भवता सिद्ध री जलम कथा कहाँ मिलेगी? कहीं ढूंढते फिरोगे, नहीं मिलेगी। अहमद मैजिक सेंटर में मिलेगी, गंगा शहर बाजार, गांधी चौक। गायक कलाकार सीताराम जी पंचारिया है, गांव मियाँकोर है। ढोलक पर साथ दिया है सुगनाराम जी राणा, नोखा मंडी। झींझा पर और घुंघरू पर भंवरलाल जी, अमरचंद जी, ये कैसेट का सहयोग लेने वाला शिवलाल जी। धन्यवाद है सीताराम जी। ओ जी दादा सिद्ध रे बना थारी राणी जी, खेजड़ रूप सुहावणा। ए, अरे जी, अरे। बोले भवता सिद्ध दादे की। देखो सजना, इतनी कल्पना करी और मादळ जी मनाया बाबे ने के बाबा, थे आज ढाणी में नी हालो, तो म्हारे तो गोमंद 40 साल री अवस्था होगी। 40 साल रे मांयने गोमंद रे औलाद कोनी। म्हारे पोते री मन में रे जी बाबा, जे ढाणी में हाल र एकर वचन दे दो, तो मैं पोतो आंख्यां देख लूं। बाबे ने दया आगी, मन में विचार करियो, आज कितना नोरा काढे, पाछा हालां, बठे ही तपस्या कर लेवां 2 दिन। देखो बाबो बठूं दया विचार और आया गायां रे गुवाड़ में, बठे ही धूणो लगा दियो। और किसी प्रकार धूणो तपिया है, कांई केवे देखो। के तरवर सरवर संत जन, हर चौथो रे बरसे में परमारथ रे कारणे भाईड़ा चारों धारी रे देव। हर के सोलंकियां री ढाणी आयो बाबो, एक धूणियो लगायो बिच ग्वाड़ री। रमत जोगीसर आवियो भाईड़ा, सोलंकियां री भाई रे ढाणी रही। 12-12 बरस जोगीसर तपियो। जठे खुदायो बाबे नाडियो रे भाईड़ा नाडियो, मोई रे गरोड़ी रे नीम दियो, मोई रे गरोड़ी नीम दी, मगरियो रळियावणो, सिद्ध रे बना थारी ढाणी जी। 12-12 बरस जोगीसर तपियो, ए तपियो छठ 12 मास रे। मगरियो रळियावणो, सिद्ध रे बना थारी ढाणी जी, खेजड़ रूप सुहावणो। हे जी, हे, हे। बोले भवता सिद्ध दादे की। मना स्वामी ने पाछो लाया, बैठो गायां री गुवाड़। मादळ जी कांई बाबे री सेवा करणी शुरू कर दी, जोगीसर गायां री गुवाड़ में धूणो लगा दियो। 12 साल तांई तपस्या करी, जठे खुदायो नाडियो मां गहरोड़ी नीम। तो देखो भई नीम रा कैसा भाव है, कांई साखां बताई है, कांई केवे। हरे के गहरोड़ी नीम नीचे जोगी रे निरंजन आज। ओ गहरोड़ी रे नीम नीचे बैठो रे निरंजन बाबो आप जी। गोली जाऊं तपस्या तो हे करी रे, हे हारी जाऊं तपस्या रे हे करी, निरंजन बाबू तापी। राजी कोई भगती रे करी, निरंजन जोगी तापी। ए बाबो जी आवी है। बोले भवतास दादे की। गहरी रे नींब थारी बड़ला शाखा चार, जिण रे नीचे जोगीसर निरंजन बाबो ताप्या। देखो सोने ग्यारह ढाणी रे माने तपस्या करी है 12 साल ताई, 12 साल हूँ पल खोल मादल जी ऊबा एक पग तणा बाबे रे निमत दूध पावे, व्यवस्था कर दी, हर चीज रो साधन कर दियो बाबे रे। बिरखा बरसे तो ही बाबो जी भीजे नहीं, तपस्या करे बैठा। 12 साल हूँ देखो बाबे आत्मा में विश्वास और मन में धैर्य धारियो है। और मादल जी ने देखो भभूति काढ़ काई देवे धूणे रे माऊं। बोले भवतास दादे की। देखो सजना, बाबो बड़ा प्रसन्न हो और मादल जी ने कने बुला, माथे ऊपर हाथ धरे और धूणे री भभूति काढ़ और मादल जी ने चिमटी देवे। और काई वचन केवे, काई केवे देखो। अरे बीरा ले ले रे मादल, चिमटी भभूति री हाथ भाई, चिमटी भभूति री हाथ। नवे रे महीने पोतो रे होए, जरो नाम भभूतो धराई भाई, भभूतो रे धराई। अमर जोत जुग ताने रे। ले भभूति जोगी टुरिया सामी में, अबला नदी निरे जाय रे। नवे महीने थारे पुत्र जलमसी, मोनी रे माता री बात दियो। अरे नाम भभूतो धराई जी, गोमंड जी ने डालो बचन दिया। अरे दूसरो सिर सिंह वीर। जलमसी। तो थोड़ी सिरंगार रे बेन जियो। हे तीसरो पोतो मादळ नरपत होयसी रे। हे चौथोड़ी सिरंगार बेन जी। ए धोरा रे सवामणा सिदर बना री राणी जी, हे जड़ रूप सवामणा। अरे म्हारे जट रे जोगी री राणी जी, हे जड़ रूप सवामणा हो जी। अरे, बोले बहुदास दादे की। ले भभूति दीनी मादळ ने, दिया वचन वरदान। नौवें महीने जा पोतो जलमी, बीरो नाम भभूतो धरा। भेळे जोगीसर मन में विचार करियो, माता रे मन में रे जी बी गाळा काढ़ी है, बीने जार कह्या बीने कांई ठा पड़ी। भभूति ले हाथ रे मोने 12 साल नु ढाणी में पड़िया। जार कह्यो, माँ, तू माता है, मैं तेरा पुत्र बण रहा हूँ, और मने पेणो पी, जणे थारी आत्मा है जकी ठंडी हो जाई। क्या? ते जके घड़ी तो बटन बटन दो तीन शब्द कह दिया। इरे वास्ते देखो सिद्धि पुरुष कहे भाई, हमेशा ही ध्यान राख, बोल है जके ने संभाल बोले, बी आदमी रो जबान रो जहर कदे ही नहीं दूसरे ने लागे। सुबह री टेम में कलयुग में इतो नेम है, उठता ही एक लप धोणा घाल और चिड़कलिया ने फेंको, इतो जबान माथे जहर हुए, सब खत्म हो जाई, दोनों चोखी जकी। तो कुल्लो दांतण करने रे बाद रे मोने चाहे कितना ही बोल काढ़े, बे मर्दां री जबान और गाडे रा टायर घूमता ही रहे। बिसको रहे नी बी जबान माथे। इतो वचन है, अर बी जहर रे वास्ते जबान रे माने देखो कितो जहर फैल गयो। बाबे जी जा और माँ ने भभूति दीनी, ले माँ। दूसरो लड़को शेर सिंह होई, बीऊं थारी आस औलाद बधी, भभूतो रहे कोन लो। तीसरो पोतो जा और मादळ जी ने वचन दिया के जा मादळ, तीसरो पोतो और होई नरपत। चौथी सिरंगारा बहन गोमन जी ने कह्यो, जाओ थारे आंगणे रे माने ही धर्म पुण्य करो तो किन्या एक और हो जी। आंगणो ही कुंवारो रहे कोनी, इरे वास्ते देखो बाबो वचन दिया और माता बठे पग पकड़ लिया, कांई केवे। हरे मिंचा फोर जोगी रमतुड़ा री, भुजा तो पसारो रे सिर पर हाथ धरो। कोई भुजा तो हे पसारो जोगीसर हाथ में मोरा। मांगे बचन माता उबड़ी। रमतोड़ा जोगिया जी। कोई अमर तो नाम रे बाबा मारो राख दो। राज कोई अमर उमर में नाम मारो राख दो। हे जी, हाँ, हे। बोले निर्जन बाबे की। उण टेम रे माने बहुता सिद्ध री माँ हाथ जोड़ बाबे रा पग पकड़ लिया, हे बाबा, मारो बोल है जके रो आज रहम करो और माफी दो मने महाराज, मैं अबला हूँ, जो कुछ कह दियो, म्हारो नों अमर रहणो चाहिए। बाबे कह्यो, जा बाई, आज माता बण और ओदर में लिटणो पड़ी, बाबे रे लिए तू म्हारे बाई है, मैं तेरा नाम अमर रख दूंगा। तो देखो बाबे जी वचन भेळे दे दिया माता ने कि मैं अमर नाम रख दूंगा। आज ही वो नाम अमर है। इसी प्रकार देखो भगता सिद्ध रो होवे अवतार। 9वें महीने भगता सिद्ध जलमे और 5 साल हूँ शेर सिंह जलमे। तो देखो भाई भाई तीन, चौथी सिंगारा बहन, मादल जी और गोमन जी दोनों मौजूद। उण टेम रे माने बाबो जी पाछा आया, आगे परिवार रे माने टाबर ही टाबर खेले। अरे के बचन रो बोंदियोड़ो वीरा म्हारा आयो रे जोगीसर। हरे सामी रे पलट्यो शरीर जियो। हे सामी रे पलट्यो शरीर जी, ए धोला सवामणा, ओ सिद्ध रे बना री राणी जी, के जड़ रूप सवामणा। बचन रो बोंदियोड़ो आयो रे जोगीसर, सागण पलट्यो शरीर जी, सामी रे पलट्यो शरीर रे। सोळे जात सोलंकी हरि कहीजे, ओ दियो रे बचन बलिदान रे। मर गियो रे सवामणो, सिद्ध बना री राणी जी, हे जड़ रूप सवामणा, हे जी। बोले भगता सिद्ध देव की। बचनां रो बांध्योड़ो सामी आयो, सागण पलट्यो शरीर। बाबे जी शरीर पलट और परिवार गुवाड़ी पूरी भरोड़ी देखी। अर मादल जी ने जार राम राम करिया बाबे। उण टेम रे माने मादल जी पग पकड़ लिया, ए बाबा आ गया। के वचन दियोड़ा था भाई, म्हारी सेवा रे माने फर्क और अब मैं वो सेवा हुवे कोनी। म्हारो वो है जको सेवा रो बाळक कठे? के थारो बाळक किसो? के मैं थाने वचन दिया था भाई भभूतो होई वो मने दे दिया। के गोमन जी के बाबा गूंगी बात करो, 12 साल ईरा फोड़ा देखिया है। अब 13-14 साल रो लड़को है, घेटिया बकरियां चरावे जिसा। अब फोड़ो कहीं मिटियो है, अब थे आ गया, थारो है जो कठे जावे कोनी, मैं हाल ताई ई बाळक रो काई खायो है, थारो है जो ले जाया। वचन दे दिया बाबे, कहो भाई बेटा देणा बड़ा दोरा है मादल। गोमन ने आज रीस आई है। गोमन जी के नहीं बाबा, रीस री कोई बात कोनी, 2-4 वर्ष और बैठो है, पछे ले जाया। बाबे कहे चलो की कोनी। गोलियां बच्चा रवाने हो गया। उण टेम रे माने देखो, भगता सिद्ध बड़ा हुवे, काई जलम लेवे, काई केवे। चांदणी चौदस रो सिद्ध जलम लियो रे बीरा, जलम लियो रे बीरा, जलम लियो। बाजा 54 ताल रे, हे बाजा रे 54 ताल रे, सोने री कटारी नालो मोड़ियो रे। म्हारे सिनान रही ओ सिनान जी, निर्मल नीर गंगा जल जैसो। ओ दादो रे धणी रे बेगो आज रे, बेगो आज रही, निर्मल नीर गंगा रे जल जैसो। बोले भगता शहजादे की। चांदणी चौदस रो जलम लियो, बाज्या सोवन थाल, सोने री कटारी नालो मोड़ियो। कोरे कुंडा स्नान, निर्मल नीर गंगा जल जैसो। देखो, गंगा जल हूँ नवाण करे हो। उण टेम रे माने हरखा कोडां बधायां बंटणी हरू हुई। अर भुआ साहब मोतियों रो थाल भरियो है, पंडित जी महाराज कने जावे और महाराज ने कांई केवे? जोवर जूनो रा जोशी टीपणा वीर, बालूड़े रा लगन लिखाय रही। जोवर जूना जोशी रे टीपणो, बालूड़े रा लगन लिखाय जी। अरे ओ भरे ने मोतियों रो थाल भुआ सा, घर तो जोशी जी रे जाय जियो। जोवर जूनोड़ो जोशी टीपणो रे। आए जोवर जूनोड़ा जोशी टीपणो, बाबू दास डेरा। जोवनी जूना रे जोशी टीपणो, बाबू दास डेरा। ओ तो जलम्यो, आ तो जलम्यो रे शुभ दिन वार, 16 क्यारी ढाणी में जलम लियो रे सिद्धराम री, अरे 16 क्यारी ढाणी। बोले भगता शहजादे की। भर मोतियों रो थाल भुआ जी घर जोशी रे जा, जोवे जूना जोशी टीपणा। देखो वेद पुराण, कांई घड़ी में बालू जलमियो, कांई निकलेलो ना। आज गोमन जी रे देखो बालू जलमियो, आनंद मंगल री खुशी है। शुभ घड़ी में जलम लियो और शुभ दिन मंगलवार। निर्मल नीर गंगा जल जैसो। भुआ जी ने महाराज कहे, भाई, धिन घड़ी है, धिन भाग है, जको आज गोमन जी रे लड़को जलमियो है। 40 साल हूँ, 50 साल री अवस्था रे माने आज बाबा वचन निभा दिया। नाव हीरो बबूतो निकली। तो देखो नाव बबूतो धरावे महाराज किसी प्रकार आंगणे रे माने और कांई गोमन जी ने देखो आंगणे में खुशी मनावे। अरे ऊंचा रे गलामू जोशी बैठी नो रे दादा, ए बैठी नो जी। हे मंगल चौक पुरा, हे कुंकुम रे कीर्तन तुला। आज सिदरो रे बजावणो जी, जलम्या बाबू का सिद्धरा। हे कालिया रे नाडी सिदरो, ए बैठी लो जी। हे दस दादे की। जोशी जी महाराज बड़ा खुशी हुए आंगणे रे मांयने और आनंद मंगल रो नाम रखावे भवता सिद्ध रो। उण टेम रे मांयने देखो घर रे मांयने मादर जी बड़ा खुशी हुया और बाबूजी आया जणे देखो दुखी हुया के हमें बालक ले जाइए। भवता सिद्ध बड़ा हुवे तो वो ही बालक रे देखो कैसी अवस्था है और कांई कैसो कोड होतो बाने रमण कूदणो। हरे के बारिया बुआ जी थाल मोतियां, घर खाती जा। हे भर मोतियों रो थाल बुआ जी, घर खाती जा। ए घड़वे खाती रा बेटा, ए पिंगलियों जी। हाय, सिद्ध झूलेला पिंग मो, हे रे समरितणिया इंडो, हे मांडियो जी। ऊपर दादरी मुंह, हे, ए कालिया रे नाडी सिद्ध रो, हे बैठी नूजी, दादो बाबू तो सिद्ध रो। हाँ, दिन दिन सुणे क्यारी, ए बेली नहीं दी। बोले भवता सिद्ध दादे की। भर मोतियां रो थाल बुआ जी, घर खाती जी रे जाय, घड़ दे खाती रा बेटा। पींगो मने सिद्ध झूलेला पींगे मोय, रेशम री तिणिया हिंडो मोंडियो, ऊपर दादर मोर। कोयल मोर पींगे रे ऊपर झिंगोर करे, ऐसो पींगो। और भवता सिद्ध री माँ ये झूला देवे, किसी प्रकार देखो झूलावे है, कांई केवे। अरे सिद्धा ने, सिद्धा रे बाग में झूला झूले, दादा रे बाग में झूला लगा। अरे पींगे, अरे पींगलिए हुलरावे, भभूता सिद्ध राव थाने पींगे में झुलावे, माता जी सिद्ध राव। सिद्धा रे, अरे सिद्धा जी आनंद मंगल बरसाया। अरे सिद्धा रे आनंद घणो आया। घर गोमंद, घर गोमंद ली अवतार जी, भभूता सिद्ध राव। अरे गोमंद घर अवतारी, भभूतो सिद्ध राव। अरे सिद्धा रे, अरे कांई एक शोभा केऊं रे, सिद्धा रे कांई एक शोभा केऊं। हरा माता जी हरख मनावे, भभूता सिद्ध राव। हरी माता कोड मनावे, ए भभूतो सिद्ध राव। बोले भभूता सिद्ध दादे की। इसी प्रकार देखो गोमंद रे आंगणे रे मांयने झूला झूले भभूता सिद्ध। और बड़ा हुवे, देखो कांई बात बणे देखो। अरे के 5 बरसां रा कंवर ओ विया रे बीरा, अरे गोदियां खिलावे थारी माई जी। 5 बरसां रा कंवर ओ विया, हे गोदी में खिलावे सिद्ध री माय रही। 10 रे बरसां रा कंवर ओ विया। आ बीरा, ए छिटके दियो रे। ए संग रे साईं रो साथ, ओ निर्मल नीर गंगा रे जल जैसो। ये कैसेट मिलने का पता प्यारे सज्जना, अहमद म्यूजिक सेंटर, गंगा शहर बाजार मेन गांधी चौक। ओ निर्मल नीर गंगा जल जैसो, दादा रे धणी रे बेगो आय रे, बेगो आय। मन रे बरस रावो व्यास। अरे एवड़ चलावन जाय जियो। ये कैसेट के गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, गांव मियाँपुर। हे दादो धणी रे बेगो आज रही, बेगो आज जी। निर्मल नीर गंगा जल। ढोलक पर साथ दिया है भाई सुगना राम जी राणा। आया 70 साल रा हो विया सिद्धि हो विया। हे एवड़ चलावण जाय। 18 साल री रे औस्था, होय गया जोध जवान रही। झींझा पर साथ दिया है भंवरलाल जी। ये मीठी मीठी घुंघरू झणकार भाई अमरू राम जी। ये कैसेट के सहयोग करने वाला, मीठी मीठी धुन सुनने वाला शिवदयाल जी। धन्यवाद है सीताराम जी। ओ बीरा दादू धणी बेगो आय जियो, बेगो आय जी। निर्मल नीर गंगा जल के हे जी। बोलिए भगवत दादे की। इसी प्रकार देखो भगता सिद्ध बड़ा हुए, 5 वर्ष रा कंवर होविया, गोदियां खिलावे सिद्ध री माँ। 10 वर्ष रा कंवर होविया, सिद्ध देखो गेन खेलण ने जाए संग में साइणा। साइणे साथियां रे हाथे वेतो प्रेम कर लियो। भगता सिद्ध ने टींगर छोड़ता कोनी 1 मिनट ही, सगळा बार कर रहता। 15 साल री अवस्था हुई, एवड़ चरावण लाग गया। 17 साल री अवस्था में जोध जवान हो गया। 18 साल री अवस्था रे माने देखो, रात में सूता और सुपने रे माने कांई बात देखे, कांई केवे। हर के जलम रे पुत्री गाय सुनाई, हे सुण लो नर और नार जियो, जलम पुत्री गाय सुनाई, सुण लो नर और नार जी। हे मरे दास कामर दादा राखो मारे भगन री लाज जियो। निर्मल नीर गंगा जल जैसो, दादो रे धणी रे बेगो आय जी। निर्मल नीर गंगा जल जैसो। घरे घरे घरे।